हेलो मेरे सभी यूट्यूब चैनल के सभी प्यारे प्यारे दोस्त को मेरे जय श्री राम। ओ ओ ओ भगवान जदि सर्वव्यापक तेबे देखा जाती नहीं काहींकि? जेपरी पक्षीर भितरे जल भर्ती होई रहिले पानी देखा जाए नहीं, सेहीपरि मनुष्यर मायामोह ही प्रतिबंधक सृष्टि करे। मायामोह को त्याग कले भगवान दर्शन मिलिब। जीवन रे विपद आसीबा हेउछि भगवानंकर परीक्षा। जीवन रे विपत्ति न आसिले से अन्यर दुख कष्ट को बुझी पारिबो किपरि? मनुष्य अध्यात्मवादी हेले ताहार आत्मबल वृद्धि पाए। आत्मबलर धनी व्यक्ति जीवन रे असंभव मने हेउथिबा काम को संभवपर परिणत करी यशस्वी लाभ करे। आजी मनुष्य निशा खाऊ नहीं, निशा मनुष्य को खाई जाउछि। निशा सेवनकारी सर्वस्व हराई पागल परी बुलुथिबा देखा जाउछि। सेथिपाई चेष्टा करी निशा सेवन ठारू दूरेई रुहंतु। जीवन रे शांति मिलिबो। मने रखंतु, माता पिता गुरु यज्ञ उपकारी पुरुष अतिथि दीन अनाथ ओ साधु मानंकु जहा देले मध्य कम हुए नहीं, बरं साथिरे हजार गुण नहीं आसे। संसार रे कौनसी मनुष्य सर्वदा दुखी किंबा सुखी होई रही पारे नहीं। दिन राति परी जीवन रे सुख दुख लगी रहे। केवल कर्म माध्यम रे भाग्य को परिवर्तन करा जाई पारिबो। मनुष्यर सबुठारू बड़ भूषण हेउछि सदाचार एवं श्रेष्ठ तीर्थ हेउछि निर्मल मन ओ हृदय। श्रद्धा ओ विश्वास हेउछि एपरि एक महामंत्र जहाको पालन कले जीवन रे सुख शांति आसे। मन रखिबा उचित जे संसार रे जो सबु महान काम हुए ताहारी पछरे गरीब मानंकर श्रद्धा विश्वास ही रही थाए। प्रकृत रे सही मानंग को घृण करिबा उचित हेबो जो माने निजर माता पिता को सेवा न करी पीड़ा दियंती एवं भगवान को भूली अन्याय काम करती। ईश्वरंक दर्शन लाभ करिबा पाई इच्छा करुथिबा व्यक्ति सत्य धर्म ओ न्याय मार्ग रे चलिबा उचित। कारण धर्म ओ कर्तव्य परायण व्यक्ति ही ईश्वरंक सानिध्य लाभ करे। मृत व्यक्ति जीवित होई पारे नहीं, अतीत समय रे फेरी आसे नहीं। नदी जल उपरकू बहे नहीं। मनुष्य अतीत विषय को बारंबार चिंतन न करी वर्तमानर समय को देखी करिबा उचित। कारण सुकर्म को ही धर्म कुहा जाए। प्रकृत महात्मा मानंकर लक्षण हेउछि विपदी रे धैर्य धरिबा, धन संपत्ति को
ସମାଜରେ କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଖର୍ଚ୍ଚ କରିବା, ଭିକ୍ଷା ବ୍ୟବସାୟ ଠାରୁ ଦୂରେଇ ରହିବା ଏବଂ ନିତ୍ୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରି ସହନଶୀଳ ହେବା। ଯେଉଁମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ ଭୁଲି ଭୌତିକ ସମ୍ପତ୍ତିରେ ଶାନ୍ତି ଖୋଜନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଗଣ୍ଡମୂର୍ଖ ନାହିଁ ତ ଆଉ କ'ଣ କୁହାଯିବ? କାରଣ ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ଆନନ୍ଦର ମାଲିକ। ଭଗବାନ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ସ୍ଥାପନ କଲେ ଜୀବନରେ ନିଶ୍ଚୟ ସୁଖ, ଶାନ୍ତି ଓ ଆନନ୍ଦ ମିଳିବ ଏବଂ ନିଜ ହୃଦୟରେ ଜ୍ୟୋତି ପ୍ରଜ୍ୱଳିତ ହେବ। ପୂଜା ପାଠ କିମ୍ବା ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ସମୟରେ ଯାହାର ଆନନ୍ଦ ଅଶ୍ରୁ ବହି ଚାଲେ ତାହାକୁ ପ୍ରକୃତ ଭକ୍ତ କୁହାଯାଏ। ମନୁଷ୍ୟ ପ୍ରାକୃତିକ ଜୀବନ ଯାପନ କଲେ ତାହାକୁ ନିରୋଗ ଶରୀର ଓ ଦୀର୍ଘ ଜୀବନ ମିଳିବ ଏବଂ ମାନସିକ ଶାନ୍ତି ଅତୁଟ ରହିବ। ପ୍ରାକୃତିକ ଜୀବନ ହେଉଛି ଠିକ୍ ସମୟରେ ଶୋଇବା, ଉଠିବା ଓ ଖାଇବା। ମନେ ରଖ, ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ଏକ ଏବଂ ତାଙ୍କର ନାମ ହେଉଛି ଅନେକ। ଯେପରି ସୂର୍ଯ୍ୟ ଏକ କିରଣ ଅନେକ, ସମୁଦ୍ର ଏକ ଲହରୀ ଅନେକ, ସମସ୍ତଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଏକ ଏବଂ ରାସ୍ତା ଅନେକ। ତୁମ୍ଭେ ଯେ କୌଣସି ଗୋଟିଏ ନାମରୂପକ ଜପ ଧ୍ୟାନ କରି ଅଗାଧ ସମୁଦ୍ରରୁ ପାର ପାଇବ। ସକାଳୁ ଉଠି ମାତୃଭୂମିକୁ ପ୍ରଣାମ କରି ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ, ହେ ମାତେଶ୍ୱରୀ, ଜଗଜ୍ଜନନୀ, ସର୍ବଦୁଃଖ ହାରିଣୀ ମା! ମୁଁ ଜୀବନରେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି କିମ୍ବା ଜ୍ଞାନ ଚାହେଁ ନାହିଁ। ଏ ଶରୀର ପ୍ରାଣ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମ୍ଭରି ଗୁଣଗାନ କରି ସମାଜ ସେବା କରି ଶାନ୍ତିରେ ଜୀବନ ଧାରଣ କରିବି। ମୋତେ ଏତିକି ଆଶୀର୍ବାଦ ଦିଅ ମା।